चाय श्रमिक मन कर बीरपाड़ा से श्रमिक भवन चलो आंदोलन रैली कर आज समापन होलक, जहां भारी मात्रा में पीटीडब्ल्यू कर अगुवाई में इस रैली होलक और रैली का समापन होलक। भारी मात्रा में चाय श्रमिक मन जमा रहा, जे मन कर डिमांड रहलक मुख्य रूप से मिनिमम वेजेस, मिनिमम न्यूनतम मजदूरी कर जे डिमांड रहलक, पीएफ ग्रेजुटी में जो घोटाला हो है सेकर क्लेरिफिकेशन कर, लेकिन बहुत सारे चीजों जे जे बगान कर जे मुद्दा है विशेष करके वो सब मुद्दा के लेके और मिनिमम वेजेस मेन मुद्दा रहे, जेकर में लागू करे के बात के हाईलाइट करल जाए रहे और मिनिमम वेजेस के लेके रैली करल गया। लेकिन इस रैली में किसी भी पार्टी कर ट्रेड यूनियन के इस रैली में शामिल होते हुए कभी भी नहीं देखल गया। काली कि ये चाय बगान कर ही समस्या के लेके रहलक। चाय बगान में जो मजदूर मन काम करे ना, चाहे कोई भी अगुवाई के रहे, लेकिन जब अगर कोई रैली में निकले हैं चाय बगान कर मजदूर मन कर, लेकिन ये अगर ये रैली हुआ थे तो इस रैली में हर एक ट्रेड यूनियन के सपोर्ट करे बहुत ज्यादा जरूरत रहे। इस हमरे के लागलक यहाँ हमरे के नहीं देख ले मिलक जे तृणमूल कर तृणमूल चाय बगान श्रमिक यूनियन है, ओकर कोई भी आदमी कोई भी बैनर लेके, कोई भी झंडा लेके साथ में नहीं आला है, या फिर बीटीडब्ल्यू जे की भाजपा अनुमोदित जे बीटीडब्ल्यू ट्रेड यूनियन है, उमन भी सामने आई के चाय श्रमिक मन कर मांग के, उमन कर डिमांड के जे न्यूनतम मजदूरी के लेके कम से कम अगर ये रैली में शामिल हो देता है तो कहीं ना कहीं और ज्यादा इम्पैक्टफुल होता है। इसने तो बहुत ज्यादा श्रमिक मन रहा ही, लेकिन अगर कोई पार्टी कर ट्रेड यूनियन अगर एकर में समर्थन होता तो शायद ज्यादा इम्पैक्टफुल होता। पिछले 2 दिन पहले हमरे कर नागराकटा विधायक पूना भेंगरा जी कर एगो पोस्ट देखल गेलक फेसबुक में, जहां उमन खुद भी पोस्ट भी कर कि हमरे मने चाय बगान में रहे कला जितना भी आदमी मना है उमन का सहयोग कर, लेकिन उ हमरे मने हमेशा तत्पर आहे। और उमन कर बाइट में भी जब हमरे मने देखेला, वो वीडियो में भी देखेला, तो कहना चाय बगान में बसोबास करे कला जितना भी चाय श्रमिक मन कर आहे उमन कर लेकिन हमेशा हमरे मने तैयार आए। तो अगर भाजपा विधायक या नागराकट्टा कर विधायक पूना भेंगरा जी अगर जाए के उमन के स्वागत कर ले, उस रैली के स्वागत कर ले, स्वागत करके उमन के बीच में कुछ बात कर रख ले, अगर विधायक वहां खड़ा हो सकते तो फिर भाजपा अनुमोदित ट्रेड यूनियन बीटीडब्ल्यू कर मेंबर बने काले शामिल नहीं होला? अगर इतना ही प्रेम, इतना ही चाय बगान कर लेकिन अगर सोचल जाते तो बीटीडब्ल्यू कर ट्रेड यूनियन साथ में काले नहीं गेलक, काले हुआ जाए के डेपुटेशन में सहयोग नहीं करक? का सिर्फ पीटीडब्ल्यू कर आदमी मन के अगर अगर मिनिमम वेजेस लागू होवी तो का कोई एगो ट्रेड यूनियन के आदमी के लेकिन लागू होवी या समस्त चाय बगान में रहे कला समस्त चाय मजदूर कर लेकिन ये न्यूनतम मजदूरी लागू हुई? नागराकटाकर विधायक श्रीमान पूना भेंगरा जी मौजूद हन। हमरे के आज करी यात्रा के सफल बनाए के लिए शुभकामनाएं दे के आवत हन। हमरे उके बहुत बहुत धन्यवाद ज्ञापन करत थी और दुई शब्द रखे कर लगे को। जय आदिवासी। देखा, हम आदिवासी मैंने कोनो भी जगह में ही राजनीतिक तौर पे, लेकिन जहाँ आदिवासी के अधिकार और हम इनके सम्मान का बात है तो हम सबको एक जगह नहीं मरोरे मंगे साथ में आहो। वैसे मैं कोनो पार्टी के बिलोंग करो, चाहे विधायक हो, लेकिन जहाँ आदिवासी का सम्मान का बात है तो मैं आदिवासी के साथ में आहो। जय जोहार। बहुत बहुत धन्यवाद रोरे मन के। मोर बदले बहुत बहुत तो मने का कहबर, रोरे मन जे पद पद तरह उठा ही हम इनके समाज के बचाए, लेकिन सका, लेकिन सबको हम साथ में आई। बहुत बहुत धन्यवाद। और जिस प्रकार से विधायक जी कर जो बयान अलग, विधायक जी के जो पोस्ट अलग, ऊपर से कहीं ना कहीं खुशी तो है कि कम से कम खड़ा लाई साथ में, लेकिन उमन कर जे गुट आहे, उमन कर जे बीटीडब्ल्यू कर जे संगठन आहे, जे ट्रेड यूनियन आहे, उमन भी अगर साथ में आता है तो ज़्यादा इम्पैक्टफुल होता। हालांकि ये डेपुटेशन सक्सेसफुल भी रहलक, डेपुटेशन सक्सेस हो है। आज के दिन हमरे देख लीजिए, भारी मात्रा में डेपुटेशन देवल गेलक और 15 दिन का अल्टीमेटम देवल जाए। इस डेपुटेशन के माध्यम से जो जो डिमांड करल जाए, वो डिमांड 15 दिन के अंदर कौन कौन सा डिमांड फुलफिल होवी, नहीं होवी, एकर जवाब श्रमिक भवन से या लेबर मिनिस्टर से मांगल चाहे। हमरे का जो डिमांड है, साथ ही और एगो प्रस्ताव हमरे दिली कि जे भी मालिक श्रमिक भवन से बैठ के जो तय करे ना से के मालिक, बगान मालिक देवे से पहले ओकर सिक्योरिटी लेबर कमिश्नर कर वहाँ जमा करल लोग, वो अपन प्रॉपर्टी कर हिसाब से यहाँ सिक्योरिटी जमा करी, तब जाके कोनो बगान कर मालिक के नाव के मिली, से बात भी हमें कहल। और उमन कही है कि मन ई जरूर के बात के हमें आइजे, हमें कर ऊपरे कलकत्ता भेजब लेबर कमिश्नर के, लेबर मिनिस्टर के और उमन वहाँ से जे भी निर्देश लेबे पॉजिटिव भी होई कि अनुशासन दे है, नहीं होई तो हमें निकल के आंदोलन आज से शुरू हुई है, ई नहीं रुके गलत। 26 तारीख से हमें आंदोलन करी, ई आंदोलन नहीं रुकी और जब तक हमारे डिमांड पूरा तब तक हमारा आंदोलन हुई। हमरे डीएम ऑफिस के दरकार पर डीएम ऑफिस के घेरो, हमरे जनसभा करे पड़ी, जनसभा करो, धरना बैठे, भूख हड़ताल बैठे पड़ी, भूख हड़ताल बैठो हम लेबर कमिश्नर ऑफिस। रोरे के नाम और परिचय? मोर नाम बबलू माझी है के मैं PTW progressive tea workers union का general secretary.